अस्सलामुअलैकुम रियासी बयान देहास फन सर्विस मी कवरेज हुरिया बेफुना मरहबा नमक मी कवरेज आय को तिबेफुना मी बदल खोल दे रखंडो अब्दुल मुअज अदे अरुण अहमद रिलवान अमे मेद तिबेफुना हम मी कवरेज मी गेनस्थनी रायुतुंगे मजलिस हुलुमा मेद बाबा खास रस्मियात मी कवरेज के तरह हम वागुतुंगे नस्तमुदाना याकीगा एमे खास कमे के गोतुगा मजलिस हुलुमा मी बाबा जलसागा रियासी बयान इबु एनो तो मी ओनने हम अरमे तिबेफुना हिस्स में तुरो को हम गेनस्तमुदाना बेलमा स्टूडियो में गेनस्ते मालूमात हो गए इतुरा हम अजलसा फिशमा मी वमुदा में फोगा तैयारी तका दे हम मी रियासी बयान इबु मी वमुदा तैयारी तका गुले एमे फोगा मालूमात हिस्सा कुरमुदाना هذا كم مهار كم سعيتون مجلس هولوا مجلسة أكيد رئيس الجمهورية رئاسي بيان إبوا جلسة رئاسي بيان إبوا جلسة ورا خاصة وجندا إتا سبب تكين إبهوري أي قانون أساسي رئيس الجمهورية جمعة لازم كفوا بيان مي كم مهار كوس سعيتون مجلس هولوا متكا بابا جلسة رئاسي بيان إبوا مي قوم كحالة بيان قوم كحالة إتورا رانغلو كروما إمانك فانا فين بدأنا واقعا كم كمتشان عدل والوا ඉවව ජීවඩා කරනවා බයානේ මේ කාරණ අසාසී ගඩිය හතරවන මාද්දායන් රයිසුල් ජම්හූරියාගේ මච්ච ලාසිම් කුරා බයානේ මිස්මේ මජ්ලිස් හුවා ජල්සාගා ඔමුගේ හාලතා ගොලේගතුන් කවමුගේ එම්මේ ඉස් වෙරියා වලියුල් අම්රු ඉවව බයාන් නොත වාහක් ෆලකි හොරියා රයිතුන් නවස් උම්මිත්තකේ දිබිගෙන් දානේ සවබකි කවමු ආරාස්තුක කවමු කුරියරුවා තරගී කව ඉක්තිසෝදී ගතුන් ඉජ්තිමායි ගතුන් උම්රානි ගතුන් আদি එහෙනියම් වෙස් කොයි ගතුන් කවමු කුරියරුවා තරගී කුරුම කුරියා ahal gengulu ba tasawwur min fano ha mukura bane adagumen mi waha ka dakkaru ka media haru ke riyasi bayanu ka bes min fano ha ibbevi nota dekke bay wahfulu tahuge maccan agumen adar wala mun gendana teme dilwan faha kuri kota am tibefuna ham emmi coverage ka jumla gotega riyasi bayana gulun hori horiha daira ko midennevi majid huge idara inna adi mi jalsa bamunda tayyari taka hama ehemme raisul jumhuriya ka bayanu ka faha kuraba muhim kankam ka tafsir ta tibefuna hamya hissa ko lamun gendana amen hama wara muhim kame gotuga dekin abadus khasotega media haru ke riyasi nota रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ का रियासी बयान फोतम रियासी बयानों का फहाकुराबा खान गतरे मिहातन हासिल खुरेबुनी किया खानत तक तो बलालम की मिफद दानवाड़ी का मुहिम काम का वाणी के तो दें रियासी बयान हम में फहाकुरे के अंदर हम मुआज़िज़ ने में फहाकुरे फतेह खास को कौम में सरकार का वैसे मेरे के और सरकार के सियासत तंग खास को रईतुना हमें हिस्सा कुरमट का आदि एरे को वेलकम कुरवा बेफ्लोक गाँव के तरक्किया मिकें कुरवा तस्वुर हम रईतुना हिस्सा कुरमा वेस्ट बिगंदा और खास फुर्सत के गो तो गहन का मुमाय की गम कौम में हर गैस में मजलिस उलूम में बेवे में जलसा गम इबवा रियासी बयान की हम मुली गाँव में एक तरह हम मीडिया तो इस बार पड़ा हम फार वेरिवा और किन बाई के मसलाहता सुगुलुंग ओए हम कम का भुमाए की गाँव में ए बयान के गोतु गवर्नमेंट में फाह कुरवेने से न तो हैं कम भुमाए की हम मुआज़े से फाह कुरफदा में रियासी बयान तक मी के कुरीगे मी बयान तक बलाला रसमना बफाह का कुरवे हम एरक गाँव में एम मुहिम कंकमा में एड्रेस कुरवाफा हुनकं आदि सरकारों एक गुलवा तस्वुर तरक्किया इक्तिसादी गोतों गाँव के मिहार के हालत आदि हालत रंगल कुरमटका कुरवे मुहिम मसे के तक आदि हम मी कुरियंगों आहार मैगंड गोतेगा मी सरकारों मसेकेत बट्टं कुरवेगेंदाने गोत्तका गुळुंगुरि मुहिम सियासत के रईतुना हिसाब तिलकोद्दे वर मुहिम बयाने के गोतुगा हेम कोम्मे सरकारें एकमुग वीन में सम ए वेरकं कुरा बेफ्लकं हकीगतुगा मी फुर्सत की हम वर मुहिम वर खास फुर्सत का बवेगेंदे अदि याकीगा हम मी वेरकं कुरा बेफ्लको मी वेरकं वडागत मट्टका वडागं फवा बहुत फुर्त फुद्देमुगा होद फोरी कुरेरुंतका एकंकं हकीगतकं हेद्दे मट्टका मी कुरमुंदा मुहिम मसेकेतका गुले मालूमात वे समा मी रियासी बयान तो हम मी एरे को एवेरकं कुरबा बेफ्लक हम हिस्सा कुरबा अकं फागा कुलवे एगो तो मिहारो के रईसुल जमहूरिया मी बेले कम गवियस एमन फांड के में फुरतम रियासी बयान बलाला रसलमन हम एक ही दायरा तो को गाँव मुहिम मी एमन फांड के गुलबा सियासत तक आदि खास को इक्तिसादी हालत एकं का बदल कुरमटका मी गेंगुलबा तस्वुर हम वरपड़ मी फागा कुरबा फबे एमन फांड में दिया हारो इवे में फुरतम रियासी बयान का सेन मिहार के रियासी बयान के रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के देवाना रियासी बयान
ಅದೇ ಮೇದುಗೆ ಮಿ ಜಲ್ಸಾ ಅನುವತ ರಿಯಾಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಇಬ್ಬವ ಮಿ ಜಲ್ಸಾಗೆ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಎಜೆಂಡಾ ಬದಾದಾರು ಇಂಗೆತೋ ಜಲ್ಸಾ ಫಶಾಗತ ಮಿವನಿ ಅನುವಗಡಿ ಸುಮ್ಮನೆ ಟುಗೆಂತ ಹೆಣ್ಣ ಮೆಸೆ ಕುರಿಂಗ್ ತಯ್ಯಾರಿ ತಹುಗೆ ತೆರೆ ಮರಕಿನ ಖಾಂಖಾ ಹಿಕ ಮುಂತಾನ ಮಿಗತು ದಾವತ್ತು ಎರ್ವಿಕೆ ರೈತುಂಗ ಮಜ್ದಿಹ ಬಡಾಗನ್ನವ ಬೇಫ್ರುಂ ಅಗ್ಗಡ್ ತಿರಿಸ್ ಫಹೆಂ ಹಾರ್ ಮಜ್ದಿಹುಗೆ ಇದಾರಾಯ ಬಡಾಗನ್ನವಾನೆ ಏಗ ತೆರೆಗ ವಜೀರುಂಗೆ ಫೆಂಬರ್ಗೆ ಬೇಫುನ ವಜೀರುನ ಅದಿ ನುಮಸ್ ಸಫ್ ಬೇರ್ ಕೌಮ್ ತಕುನ್ ರಾಜ್ಯ ಖಂಡಾಳುಬ್ಬ ಫಾತಿಬ್ಬ ಸಫೀರುಂ ಪದ ಅದಿ ದೌಲತುಗೆ ಇಜ್ಜತ್ ತೆರಿ ಪದ ಮೇ ಫೆಂಬರ್ಗೆ ಬೇಫ್ರುಂ ಹಿಮೆನ್ ಬಡಾಗನ್ನವಾನೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಹುಗೆ ರೈಸ್ ಮಜ್ದಿಹುಗೆ ಇದಾರ ಹಿಂಗೆ ತೊ ಮಜ್ದಿಹುಗೆ ඒ මජිදුගේ රයිසා දෙමනිෆානුගේ අමිකම්බදෝ මජිදුගේ ඉදාරා වඩාගත්න මග තමති කෑකනකන් අග්ගඩි 35 හැරුන්ගේ තෝ දැන් රයිසුල් ජුම්හූරියාගේ නෑබ් අල්ස්තාස් හුසේන් මොහම්මද් ලතීෆ් රයිතුගේ මජිදුගේ ඉදාරාය නත මජිදුගේ කිය වඩාගන්න මගත මේ ප්‍රෝග්‍රෑම් ගමියොති කෑකනකන් අග්ගඩි 42 හැරුගා දැන් උත්තම ෆන්ඩියාර් ඔනරබල් අල්ස්තාස් අහමද් මුතසිම් අද්නාන් එමනිෆානු ರೈತುಗ ಮಜ್ಜಿದುಗೆ ಬಡಾಗಂಡವಾಣಿ ಅಗ್ಗಡಿ 44 ಹಾರುಗ ಅಮತಿ ಬೆಫುನ್ನ ಹಮೆ ಮಂಜವತ ದೆಕ್ಕೆ ತೊ ಮಸೈ ಕುರಮುನ್ ಗೆಂದಾನ ಹಮ ಮೆ ಏಕಿಗೆ ಫರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ಗೆ ದೆಕಂಬದುನ್ನ ಇಸ್ತಿಗ್ಬಾಲ್ ಕುರಬುಮ ಮಜ್ದಿಹುಗ ಇದಾರಾಗೆ ಬೇರುಗ ಮಜ್ದಿಹುಗೆ ರೈಸ್ ಗೆ ದೆಕಂಬದುನ್ ಮಗ ಮೆದುಜಿಯಾರ ಮಗ ನಿಕುಮೆ ಬಡಾಗಂಡವಾಣಿ ಗೆ ತೊ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದೆಕಂಬದು ಮಜ್ದಿಹುಗೆ ಇದಾರಾಯ ಮಿ ಬಡಾಗತುಮಟ್ಟಕ මජිදුගේ වඩාගතුම නිකුන්නවානි කෑකරක අග්ගඩි ආෆන්සාස් හැරු ඉගෙතු දෙන් අහම් මියායකික මජිදුගේ ඉදාරාගේ කෑරීග ರೈತುಂಗೆ ಮಜಿದುಗೆ ರೈಸ್ಗೆ ದೆಕಂಬದು ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದೆಕಂಬದುನ್ನ ರಸ್ಮಿ ಇಜ್ಜತುಗ ವಡಾಗನ್ನವಾರುಗ ಮರ್ಹಬಾ ದನ್ನವಾನಿ ಇಂಗೆತು ದೆ ಮಜಿದುಗೆ ಗೇನ್ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದೆಕಂಬದುನ್ನ ಮರ್ಹಬಾ ದನ್ನವಾನಿ ರೈತುಂಗೆ ಮಜಿದುಗೆ ನಾಯಬ್ ರೈಸ್ ಇಂಗೆತು දෙන් මජිදුගේ ජල්සා කුරිස් දෙන්නවිගත ෆශාගතන් එජෙන්ඩා කොෆමි වනි නොය ජාරනමසේගේ කුරින් කෑකරක අග්ගඩි ෆන්සාස් ෆහින් හැරු රයිසුල් ජුම්හූරියා මජිදුගේ මි ජල්සා කුරා මාලම වද වැඩ ගන්නවාන යෆා කුර්වානුගේ බරකාතු මි රස්මියතොත් මි ජල්සා ෆට්ටවාගත මි වනි කණ්ඩාලු බාෆා ಅದೇ ಮ್ಯಾಗಣ ಗೊತ್ತಾಗ ಮೇ ಜಲ್ಸಾ ಕುರಿಯ ತಾಣೆಗೆ ಮುವಾಸ್ ದೆಮ್ಮತಿ ಬೆಫ್ನ ಹಿಸಾಬ ಹಿಸಾ ಕೊಲ್ ದಿನ ದಾಲ್ಮೆನ್ ಸ್ಟುಡಿಯೋ ಮೆ ಗೆನಸ್ತೆ ಮಾಲೂಮಾತ್ ಹೋಗಿ ತುರಾಣ ಕುಮ ಫಶಮಸ್ ಫಾ ಕುರಿ ಫದಂ ಮಸಕೆ ಕುರಾನತಿ ಬೆಫ್ನ ಹಿಸಾಬ ಮೇ ಜಲ್ಸಾ ಫ್ಯಾಷನ್ ಕ್ಯಾರವಾ ವರಕಂಗ ಮೇ ಫೌಗ ತಯಾರ ತಕ ಮಜ್ಲಿಸ್ ಮೇ ಕುರಾಗೆ ಮೇನೆ ಸರಹತ್ತುಂ ಆತಿ ಬೆಫ್ನ ಹಿಸಾಬ ಮೆಗೆ ಟೀಮ್ ಗೆ ಮೆಂಬರ್ ಮೆದ್ರು ಕೊ ವೆಸಮ ಮಾಲೂಮಾತ್ ಗೆನಸ್ತಿಲ್ ಮಟಕ ದೆನ್ ಆ ಮೇ ಹಾರುಗೆ ಮೇ ಇರಿಯಾಸಿ ಬಯಾಂ ವೆಸಲ್ ಮೆನ ಮೇ ಕಬೂಲ್ ಕುರವೆನಿ ಹಮ ಮೇ ಸರ್ಕಾರುಗೆ ಮುಸಿಯಾಸ ತಕ ಗುಳುಂಗುರೆ ಏಕೇಕಿ ದಾರಾತ ಹೋಗ ಮಚ್ಚ ಅಲೆಳ್ವಾ ಲವಾಣೆ ಮೇ ಬಯಾನಕ ವೆಕೆನ್ ದಾಣಕಮ ಅಲ್ಮೆ ಹಮ ಮೇ ಎಮನ್ ಫಾನ್ಗೆ ಮೇ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನ ಫಹುಸ್ ತಿಬೆಫ್ನ ಹಿಸಾಬ ಮೇ ಕವರೇಜ್ ಅಲ್ಮೆ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಮುನ್ ದಾಣಂ ಮೇ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಫಾಹ ಕುಲವೆ ಮುಹಿಮು ಕಂಕಮ್ಗೆ ಮಚ್ಚ ಮೇ ತಿಬೆಫ್ನ ಹಿಸಾಬ ಮತ್ತ ಅಗೇನ್ಸ್ಟ್ ಮು ಯಾಕೀಗ ಹಮ ಮುಅಸ್ಸಸ್ ಫಾಹಗ ಕುರ ಅಲ್ಮೆಗೆ ಮೇ ಕವರೇಜ್ ಗೆ ತೆರೆ ಎಮನ್ ಫಾನ್ಗೆ ಫುತಮ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಬಯಂ ಉಸ್ಸಯ ತಕ ಆದಿ ಜುಮ್ಲಾ ಗೊತೆಗ ಗೌಮ್ಗೆ ತರಕಿಗ ಎಮನ್ ಫಾನ್ ಮೇ ಗೆಂಗುಳು ಫಾ ಸಿಯಾಸತ್ ಹೋಗ ಮಚ್ಚವೆ ಸಮ ಮೀ ವಗುತ್ತೋಗ ತೆರೆಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾನ ಅಲ್ಲಿ ಅಳವಾಲವೆ ತೋಗತೊಂಗ್ ಹಾಸ ಕೊಮಣ ಹಮ ಫಾಹ ಕುರುವೆ ಎಮನ್ ಫಾನ್ ರೈತೊಂಗೆ ಹಾಲತ್ ಗಾತುಂ ಬೆಲ್ಲೆ ಮಟ್ಟಕ ಅತುಳತಕ ಮಿ ಕುರವಾ ಸಿಲ್ಸಿಲಾ ದತುರ್ ಫುಳತೋಗ ತೆರೆಗಸ್ ಮಿಯಹರ್ ಫ್ಯಾಷನ್ ಫಹು ಮಿ ಕುರವಿ ದತುರ್ ಫುಳತೋಗ ಎಮನ್ ಫಾನ್ ಮವರ ಪಡ ಫಾಹ ಕುರುವೆ ದ ಹಾಸಕೊ ಆಹಾರ ದಿಮಾಕ ದ ಎಮನ್ ಫಾನ್ ಮಿ ದೆ ವಿತಹಣಿಯಾಗೆ ಮೆಸೇಜ್ ಬಲಾಲಾರು ಸಮ ವರ ಬಡ ಇಶಾರಾ ಕುರವೆ ಕಂತಂಗೆ ಮಿ ಆಹಾರ ಮಿ ಅಣ್ಣಾಹಾರ ವೆಗೆನ್ ದಾಣಿ ಎಮನ್ ಫಾನ್ಗೆ ರಿಯಾಸಿ ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋಗ ಮಿ ಹಿಮೆನೆ ಬೌದ್ ಫುಳತ ಹಗೀಗತಕಂ ಹೆದ್ದೆಮ ಮಿ ಕುರಬಾ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತೋಗೆ ತೆರೆಮೆ ಸಾಸಕೊ ಉಮ್ರಾಣಿ ತರಕಿಯ ಗುಳುಂಹುರೆ ಮಷ್ಟೋತೋಗೆ ಆಮಲಿ ಕಂಕಂ ಆ ಫೆಣಿಗೆನ್ ದಾಣೆ ಆಹರ್ತಕ್ಕೆ ಗೊತುಗಾ ಕಂ ಹಾಸಕೊ ಮಿಯಹರ ಬಲಾಲಾರ್ ಮಿ ಬೋಹ್ಯಾ ವೈಕಂ ಮಿಯಹರುಗೆ ಬಜೆಟ್ ಕ ಸೆಮ್ಮೆ ಮುಹಿಮ ದಾಯರಾಗೆ ಗೊತುಗ ಮೆತೆ ಹೆಂಕಮ ಮಾಕಿಗ ಮಿಹಾತನ ಎಮಣಿಕ್ ಫಾನ್ ಹಮ ಏಕೇಕಿ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ತೋಗ ದಕ್ವಾ ಫುರಿ ವಾಹಕ್ ಫುತಕ ಬಲಾಲಾರ್ ಸಮ ಬೋಹ್ಯಾ ವೈಕಮ ಹಾಸಕೊ ಮಿ ರಿಯಾಸ ಇಂತಿಖಾಬ್ ಗೆ ದೋಸ್ವರ ಎಮಣಿಕ್ ಫಾನ್ ವಡಾಯ ವೌದ್ ಫುತ ಮಿಗೆ ತೆರೆಗ ಸರಹತಿ ಫೆಂಬರುಗ ಎಮಣಿಕ್ ಫಾನ್ ಕೊದ್ದ ವಾಣಕಮ ಬೆದಾಳ ಫುರಿ ಕಂಕಮ ಫಶಕೆಂಗೋಸ್ ವಕವಕಿ ರರಶ ವಡಾಗಂ ಫುರಿ ವೌದ್ ಫುತವೆ ಹಕೀಕತಕ ಹೆದ್ದಮುಗ ಅಮಲಿ ಗೊತೊಂ ಎ ಮಸಕೆತ್ತ ರೈತುನ ಫೆಣಿಗೆನ್ ದಾಣೆ ಮಿ ಆಹಾರಕ ಮಿಯಹರ ಮಿ ದೇಹಸಬ್ಬಿಸ್ ವಣಹರವೆಗೆನ್ ದಾಣಕಂ ಅರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿಹಾತನಂ ಯಾರು ಸಮ ದಕ್ವಾ ಫುರಿ ಮಿ ಏಕೇಕಿ ವಾಕ್ ಫುತಕ ಬಲಾಲಾರ್ ವರ್ಬುಡ ಫಾಹಗ ಕುರುವೆ ಕಮೆ ಮಿ ದೆನ್ ಯಾಕೀಗ ಅಲ್ಮೆನಂ ಹಮ ಮಿ ಬೋಹ್ಯಾವಕಮ್ಗೆ ಬಜೆಟ್ ಕ ವಾಹಕಮ ಹಿಂದೆ ಕೆ ವ್ಯತ್ಯಾಸ ಕೀಗ ಹಾಸ್ಕೊ ಮಿಹಾರ ಬಲಾರು ಹಮ ಬಾರ ಹಾಹಬ್ಬರ ಕಿಣ ಹೌಸ್ ಯೂನಿಟ್ ರಾಜ್ಯಗ ಫನ್ಸಾ ಸೈಡ್ ರಶಗೆ ಹೆಣುತೋ
तरक्की कुरमटक सरकार फरातम मिहारस कॉन्ट्रैक्टर होदमटक मिवनी उलान कुरबा फमीगे तुरवे सम बाय मुहिम मशरूत और कैर मुस्तकबल फिशगन दान कमुगे इशारत के मणि पान में अतोतक कुरविदा तुफलोत के तेरेमस मिवनी देवा फहन Nisa tifaha kuri haigatu raiske wah purta gotelega miyahara miyan ahara yamani kon genguluba muhim atasawwur gaterem pai kanka haigatu ka mi rais Dr. Muhammad Moizuge mi riyasi dawruge frota ahara au nazaru hinga daru ingeto waragina gonjo unta ka yamani kon kuri matlab banje bada gar khas hotega gaum iqtisadi halatun aragatu mattaka ওই আন্দাবাড় সালামে মট্টাকানো আলাগা তো মট্টাকা ওয়ারাগিনা মাসাকেতা ওয়ারা বুরা মাসাকেতাকে কুরাবাঞ্জি বডাগনেবি মিগতুন এমে মি বুরা কামকা এমে কানা কুরমতে বডাগনেবি একমকি গাওমকে দারান ইঙ্গেতো सरकार तकुम वार्ता के खास होते हैं निमिदिया सरकार के तेरे वार्ता भी बड़ो दारानी सलामे बुमट्टका अरे गाँव का दारानी गायगन का साथे का 22 बिलियन रुपया का इंगे तो फायसा चाप कुर्म का सबों दिवे ही रुपया के आगु वारा बोड़ा दशा वेट्टिफा होती आदि बेर फायसा या वारा बोड़ा बेनु बेफा होती इंगे तो बे खालू बाजार का बेर फायसा के आगु बस वारा बोड़ा उफुदी गेंदिए तंफेने गेंदिए एमा इक्तसोदी को तो वारा बोड़ा ती गंजून तक होते हमें कहने मिमासा तक कहने नो इंगे तो दाऊदा तो के कॉन्फिडेंट तो क्या हालत बलारुगा फायदा वा कॉन्फिडेंट तक नेते विस्ते निवेदन मादु कॉन्फिडेंट क्रिया विस मादी को तो ngoti हालत रंगालो इंगे तो गिरा कॉन्फिडेंट तंगoti बंगुरु टू हालत तुगा लिबे एच्चकोन देखो अनुजही आदि एहता बावरु दारण्य खायकी का इतरेगा इतरे खुद बेफार तक दें जे फायसा का ददुस नुआ हास मीडियन अबुरे आमचंग आएंगे तो गायकर का ए नुआ बिलियन रुपया आएंगे तो ए ममिहा बोर्ड दारण्य कुल सलाम में बुमट्ट का असवार गिना मसके तक कुरन जोड़ ए मफुरता महारु मिदन में कॉन्फिडेंट तक बसवारा बोर्ड अदद कुम फायसा था दी कॉन्फिडेंट तक दें जे खुद कॉन्फिडेंट तक नो तो खुद बेफार तक दें जे फायसा खलास को फावे एम मुहिम इक्तसादी को तो इक्तसादी इस्लाह फियावर तक इंगलो वीरो एम मुहिम कमका अमना फेनोनो एकमकी वागतुम फायसा चाप करूं हुट्टा देव मी सरकारुगा दिवे फायसा चाप कोफा नुवा इंगे तो हम मिया की बेर फायसा गदति कं हल्लु कुरमट्टका गानुना कवात कं इस्लाह तक गिन्नवा एकं कं तंफिस कुरम नतीजा कवेगेन दियई फोत महारु निमिगे मिहदा हमेन्यारुगे ए हालतुं आरागने इंगे तो गायगन का मिहार ए हालतुं आरागने फावाखं रैसुल जमहूरिया वानी हाम कुरबाफा अदे हम इक्तसादी हालतुं आरा अदे इक्तसादी वाह दक्कार इंगे तो बेर कौम तका जमिया जमायत का राज्य दक्कं दारानी इंगे तो मी एता बिलियन डॉलर को दक्कन जीफा दारानी अदे कुमा आदि रिस्ट्रक्चर कुरम फदा वरा गिना खं कुरबन जी वडागनेबी मी खंगम का सबबु उमरानी गतुं मशरूत कुजे गेंदु मट्ट का गंजून तक कुरमतिवी आदि उमरानी मशरूत का बलारु गिना मशरूत हुरी एक कुंफुंज खं एता मशरूत के हवाल को आदि बहन कुंफुंज तक मशरूत हवाल कुरी नमस बजट का फायसा खंडाला फा नेतुमा इंगे तो बजट का फायसा नेतुम का सबुना आदि कुंफुंज तक लिबेंजे फायसा नुदिबुम का सबु कुंफुंज तक मशरूत हुट्टा दाफा ओतु मिया की मशरूत माडु जी के दिया हर का बेगेन दिया इंगे तो मी हदन हुरिहा गंजून तक मिहार मिवनी गायकन खं आरा गनेफा ऐस युदान कुरबाफा वा गोतुगा मिहार वानी एक तक को तक होदी ए मशरूत आलम फशागत मट्ट का तैयार फाइंगे तो सरकार कुंफुन तक हवा को मशरूत खुद के अंदर को तक मिहार होता फाइंगे तो अलमत बेफना हिसाब रियासी मी पायांग इवेम में बाबा खास जलसा के कवरेज अगेंस्ट मुंदार हम में अलमे मिहार में इंतजार करम में दड़े हम जलसा फैशन रखा या केगा स्टूडियो में गनस्ते मालूमात के तरह हम मिहा हिसाबों में राइतुंगा मजलिस इदारा कैरिंग अलमे के में हम टीम के मेंबरन तैयार हुरमा केगा मिहार के एमएफओ का तैयारी तकाबले तुर तफसील गनस्तर मट्टा का मिहा हिसाब में खवा कोलने न्यूज़ टीम के मेंबर हम आदे शुक्रिया अरगन मी वगत हम होटल आगे मिहिरी राइतुं के मचली इदारा के कुरिमती का मी सरहद बलाकम को वाणम रियासी बैंक इवे मटका वरबड तैयार फवाकम फाहा कोलेवे गत हम राइसो जमहूरिया मरहबा देन मटका मी गत हम मी सरहद को तैयार को वायरुगा मी बाय मेंबरम वस मी हारवणी मजलिस कोरा गया वदवडा गेम फा मी के तरेगा हम मजली हो के एनाब राइसस हिमेने कम फाहा कोलेवे मी रियासी बैंक इवे मी जलसा बेव हम जे मी बनी
mi aduge nuai jaha eroga riyasi bayanaki mi raitunge majlihuge komme aharege furatama jalsa bawa duho mi ganuna sasige addi hatarwana matage dashon iwanje bayane mi bayanuga raiso jumhuriya gaumge mi harge halata adi mi ge iturun mi halata kuriyeru mattaka anone ham gaum kuriyeru mattaka mi kurabane kantata raituna hissa kurabane adi emige iturun hama mi jalsaaya mi raitunga majlihuge memberunge iturun dawlatuge is faraitaka adi emige iturun mi eke gaumtoge eke gaumtakun rajya kandalu bafa safirum sama bayar daganwa kam faha kolle vegoto mi haru sama bay safirum majlis kura geya wadagen fawakam faha kolleve adi ham bay memberum wes mi wagote sama mi majlis kura geya wadagen no muntakam faha kolleve mi riyasi bayan evumge jalsa fashani noe jahar jalsa fashumge kuring raiso jumhuriya mi sarhadda wadagen no raiso jumhuriya ge dekamalunna marhaba nawani raitunge majlihuge raisa raitunge majlihuge raiske am kamalun e fahuga mi emanik fana majliha wadagen no majlihun emanik fana marhaba dannum wes kuriya tane marhaba dannawani raitunge majlihuge pg leader unna adi mige iturun majlis idara ke iswerinna majlihuge nabrais mi jalsa kuriya dairuga miedo mi jalsa kuriya dairuga onnani hamekene riyasi bayan ibun kam fa kolleve ekam mi jalsa hama kuriya daituru kantataka adi mi sarhadduga hinga ekeke kantataka malumat argument tibe fna hisaba mi coverage ke tere genestemun dana mi hisabun studio hawal kollana shukriya ade idham se fa ko tagamana demis fenije komisa kama member me majlihu idaren eba wada gannawa inge to jalsa mi dawat erifai gadi eba tan kuriya kama member umes ama wada gannawa munda ata ko bana fen kega hama me sarahatuga me salamata rakatrik muguton alanje feultan elmuge kankam sama kuriya da ero almena hama fa kurve radulaga hun makba denno mattaka hama sarahatu warboda me zinateri kurve tayar kurve kama den kega hama idham se fa kur fadan no jahar me jalsa afish kendane ke kuder kule kuring hama raitunge majlis idara raisu jumhuriya wada gannam raisu jumhuriya ga dekamalunna marhaba dennomuge me kankam wes sarahatuga kuriya dana manti befna hisaba e manzarta wesenu to me coverage ka tereng hama waguton keneste mundana den kega hama adwes wagut kolen utma kega me masake qur'an ti befna hisaba has raisu jumhuriya ge emme furatama me riyase e bayanuga fahaga kurve me fah kurunu muhim nokota taka me alyal walwe to goton emen fan emme furatama me dewafa riyase bayanuga sama me emen fan ge me siyasat ge terega me iskan devwa dairataka war boda alyal wala wafa kan fahaga kurve almena hama emen fan ge moli me siyasat taka balales emme iskan devwani gaumiyata gulumhure ekeke kankan gaumge minima kama istiqlal egotuga deme hettumattaka ame kuravanje wadaganwa me komme masekkaten hama kere wadagen kuravanakan e emen fan me hatanen arwe sama me vidalum gendawa bas pulen athya ki gam amali gotum wes dawruga ham emme kuri kolum feshka enuta me menge me minwan kama huri ekeke gonjon taka me magfai wa gotan huri ekeke basun taka me minuna sama gaum taka me onna gulunta rangal ko barugoda ko hardana kulma me kore masakatta ge tura agaw me difai baruge me kankan itura hardana ko ben ba vasil taka alatan hodma me kurve muhim masakatta ge macha vesama alyal wala wa fa bave ade ake ga ham umrani taraki ge dairan emen fan wadagam for all fruta adi midiya haruge me e muddatuge terega gaumge halatu ekkotuge macha vesama emen fan alyal wala wa fruda kawa for bave hama komisar ka tariha ki dannawalana midiya har emen fan riasi bang iwa mewani ham february maheka first one do ingeto emen fan ge me riasi bayana balala rohama me war tarihi nazar kon emme furatama bayan fette vitan almena fa kurege midiye gotom emme furatama wa flag gotuge emen fan alyal wala wa fani anwarste 30 devana haruge december mohuge 22 wana do rajyege emme furatama raitunge majliha eruge eraske fan sultan muhammad shamsuddin timwana me hushaluvi me bayana warpoda alyal wala wa fabave khutbatul arush enu riyasi bayana to ade me kiyani hema e bayanuga alyal wala wa fure kankam ge tereme sasako
එමනික් ෆාන්ග මෙදන්න මේ ගෞමියත් සියාසතුක තෙරේග මිහිමන අල්මගේ මෑවගෙන්වා ඉස්ලාම් දීන දිවේ රාජ්‍යගේ මිනිවංක දිෆා කුරමට්ටක එමනික් ෆාන්මකෙන් ගුළුවා සියාසත් මේ හමකොම සුරක මීක තෙරේම ශිෂාර කුරවා ෆෙබවේගතුන් ඉස්ලාම් දීමති තිබුමි කුඩ නියමතෙන් හෙයේ එවරන් අතුලවරි ඉන්සාෆරිකම් බොඩු දෙදුනියේක බාජ්වරිකං හුරි දීන නෙක්කමි එකශවරවා කමක ශම්සුද්දීන් රදුන් අවිදාලෆවා බස් ෆොලුම් මිසාල් නංගොමුන් හම රස ජම්හූරියාගේ මේ ෆුරතම රියාසී බයන් මේ එමන් ෆන් ෆට්ටවා ෆස් මන යාකේ ගහම මේ දිවෙහි මේ උම්මතුගේ මිහාරුගේ حالත මුස්තක්බල මේ කඩයලුමුග එම මුහිමුදේ අසාස්කමුග අබදවසම වාණි මාවකෙන් වා ඉස්ලාම් දීන දිවෙහින්ගේ අමිල්ල වන්තකම මිනිවංකංකං එමන් ෆන් හම ෆට්ටව මුස් මනි ෆාහග අෆෙන්තුමස් ಅದು ರೈಸ್ಗೆ ಎದಂಗೆ ಮುಹಿಮು ಮತಿ ಸಿಯಾಸತಕ್ಕೆ ತೊ ಕಮ್ಯುನಿಟಿದಾನ್ ಪಾಹಕತ ಕೌಮ್ಗೆ ಮಿನಿಮಮ್ ಕಮ ಇಸ್ತಿಗುತಾದ ಹಿಮಾಯ ಕೊ ರಕ್ಕಾತದೆ ಕೊರು ಇಂಗತ ರೈಸ್ಗೆ ಮಿ ಪ್ರಥಮ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗವೆ ಸಾದೆಮೆ ರಿಲ್ವಾನ್ ಪಾಹಕರ ವಿಗತ ತಾರೀಖ ಬದಾಲು ಮಫೂಗ ಸಿಯಾಸತ್ ತಗೋ ತೆರಿಂಗ್ ಎಮ್ಮೆ ಪ್ರಥಮ ಅದಿಲವಾಲೆ ವಿ ದಾಯಿರಾಯಕಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿಮಮ್ ಕಮ ಇಸ್ತಿಗುತಾದ ಹಿಮಾಯ ಕೊ ರಕ್ಕಾತದೆ ಕುರುಮಟ್ಟ ಕೈಮಲ್ ಖಾನ್ ವೆ ವಡಾಕೆಂ ಫವ ಬೌದು ಅಫುದ್ದ ಉಮ್ಮ ಗೊಳೆಗತು ಇಂಗತ ಮಿಗತು ಎಮಲ್ ಖಾನ್ ವಾಣಿ ರಾಜ್ಯ ಕತಿಬೆ ಬೇರುಗೆ ಅಸ್ಕಾರಿ ಸಿಫಾನ್ ಮೆ ಪಸ್ಕರುಂ ಫೋನುವಾಲು ಮಟ್ಟಕ ಕುರಬ ಜೀವಡಾಗನ ಬಹುರಿ ಹಮಸಕತಕ್ಕೆ ಕುರಬಾನ ಕಮ ವಿದಾಳೆ ಫಾದಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿನಿಮಮ್ ಕಂ ಹಿಮಾಯ ಕುಮ ಆಯಕುಗ ರಾಜ್ಯ ಸಿಯಾದತ ಗುಣಿಕಾಂದ ವಿಧಾನ ಗೊತ್ತ ದೌಲತಂ ಹೋದಾಫ ಕೊಮ್ಮೆ ಎಬ್ಬಸುಮೆ ඔවාලුම්ගේ මච්ච කුරි හෝදවා මතමසේ කුරබානක ඒකන් ආවන බදාලර කම ෆෙන්නනේ හාසිද ෆොයිත්තා ඉංගේත රාජ්‍ය කතිබි බේරු කවුම්තවගේ උන්නත බේරු කවුම්ගේ සිෆා මනි මේ මිදියාහරුගේ මේ මහුගේ අද්මාචමගේ දිහවන දොහගේ කුරි අඹරා කවුම ෆෝන් වාද වෆේ යමනිපානු කණ්ඩේඩුවි තාරිඛ වරෙස් මාකුරිය කම් ෆහා කොල ඉංගේත රාජ්‍යගේ තින් සරහද්ද ගණත තින් ප්ලැට්ෆෝම් එක තිබි ಬೇರುಗ ಸಿಫಾ ಮಣಿ ಅಂಪುರಾ ಕೌಮ ಫೋನ್ ವಾದಾಫ ಆದಿಕಮ ಹೆಮ್ಮೆ ಇಂಗೆತೋ ರಾಜ್ಯಗೆ ಕಣುಗೆ ಸರಹದ್ದು ಕುರೆಹೋಮ ಮಿಕಂಗ ಕುರಿಯ ಗೆಂದು ಮಟ್ಟಕ ಬಿಸರ್ವೆ ಹೈಡ್ರೋಗ್ರಫಿಕ್ ಸರ್ವೆಗೆ ಮಸಕೆ ಸೇರು ಕುರ ಮುಂದಿಯೈ ಬೇರುಗೆ ಸಿಫಾ ಮೆದರಿಕೋ ಏಕಂಕಂ ವೆಸ್ ಹುಟ್ಟುವ ಇಂಗೆತೋ ಏಕಮ ಗುಳೆಗತು ಎಕ್ಕುಲ ವಾದಾಫವ ಎಬ್ಬಸು ಬಾತಿಲ್ ಕುರಿಕಿನು ಇಂಗೆತೋ ಆ ನುಕುರಬು ಮಣ್ಣಿಮ್ಮೆ ಇಂಗೆತೋ එහෙම කමු මේ දෙන් රයිස් නිම්ම වෙනිම උමකි හයිඩ්‍රෝග්‍රෆික හුරියා මසකත කුඩේ ගෙන්දානි දිවෙහි අස්කරියන් කංගෙත කවමේ දිෆායි බාරුන්ක අදි දිවෙහි කවමේ දිෆායි බාරන් එකම බේනුවා හුරියා වසීදත්තක හුරියාම කුරෙබුන් හාම කුරෙබුන්ගේ මසකෙත වෙස් එදුවහම් ෆෂිකම් ෆෙට්ටෙ ඉංගෙත එහෙනම් මිහාර හයිඩ්‍රෝග්‍රෆික හුරියා මසකත වෙස් කුඩේ මි ගෙන්දානි ගවමේ දිෆායි බාරුන්කම් ෆාහා කොලවේ අදි රාජ්‍යයේ එව්වෙස් සරහද්දෙග්ග මිහාර බේරුගේ එව්වෙස් කවමෙගේ අස්කරි සිෆයින් ක මෙදන අස්කරි එව්වෙස් බේනුමෙග්ග මිහාර නොතිබේකන් එයි කෂවරු කම ඉංගෙත මේ රයිස්ගේ මිදිහල් රියාසි බයානුක එම්මෙ ෆුරතම අදලවාද වේ කන්ත ඒකම් මිහාර මෙවැනි හාසිල් කොෆේ දෙන්නේ දානේත ගවමගේ මිනිමම් කම ඉස්තිගුදා කම කමස් කෂවරු වෙකෙන්දී අද හංගන හම එකම ඉස්තුරු කොලා හිව ඉංගෙත ගවමේ දිෆායි බාරු කාබිල් කම කම ඉතුරු කොල කාබිල් කම ඉතුරු කුරු මට්ටක කොලෙවි මසකතා එකීග අස්කරියාය මි එම්මේ zamaani drone හොදවා ඉංගත සව්විස් කඩු රාජ්‍යයේ කණුගේ සරහද්දු ඉක්සෝද ખાસ සරහද්දු බෙදහැට්ටුම්ගේ කාබිල් කම මිහාර අගම අමිල්ල කවමේ දිෆායි බාරු කවෙන් ඔතුම කීවස් හොදවි වරබොඩු අකුරියන ඉංගත කාමියාබි के गालमन हम फाहक करे फ्रतम फार एनो तो हम मे गांव में दिफाय बार के तेरेगा या कोय मुफतवा हिदमत वसम फेट्टे मिया एकीगा आदि हम मे कंडुगे सरहद्दो वेगे मगुं बेलमुगे काबिल कं इतुर कुरमट्ट का मौज फा करे मे फौगे समानी ड्रोन त मे हारो अबेन कुरम फटवा फार मे के तुर खंड मगुं मे राज्य के सरहद्दो बेलहटम मे कुरे मा सेकेतं इतुरं हरदना कुरमा कण मतीगा मिंगा के खादसा तहुगा मे एमएनडीएफ के मे कोस्ट गार्ड के काबिलियत कं इतुर कुरमट्ट का सम मे खास स्पेशल फोर्स कोस्ट गार्ड के तेरे में सम उफतवा वजूद केन्नो मीवसर में हम मी फुर्सत का हास को मिनवा का इस्तिकलाल दे मेहट मट्ट का मे कुरे मा सेकेत होगे तेरे हम मे हातना मी सरकार कुर बाफ आदि होदवा फोरी मी कुरे रंत होगे तेरे हम फाहकुल्लाह वा कमे या एकीगा हम मे एमन फांड के मे प्रो मोल्डिव्स सियासत के दशों मना मी हातना गार सम बाइन लगवामी एके
මේ ප්ලැට්ෆෝම් තෝග මේ රාජ්‍ය තම්සිල් කොරවා එමෙන් ෆාන් දක්වා ෆුරි වාක් ප්‍රතකාදී එමෙන් ෆාන් ගේ තුරන් හම මේ खारजी दायरा गौम तकायकी गमे न गुळुंत बटन कुरबुम ग सरकारों हम अबदस में इसकन देवा सियासत के गोतु में फाह करने में फुरतम राज्य के मसलाहत दिवेहिंगे फायदाया में हुरी कंकमा इसकन दिन में फाहो इतरु कंकन दे मी अन्नने कमो मायके गमेंट फांगे फुरतम रियासी बयानुगो सम मी प्रो मोल्डिव्स सियासत गे मी मुहिमुकमा मी सियासत दे मेट मटका एमेंट फान देवा इसकम वर पडंग हम बफाहा ग कुरवा एगोतुं हम गौमियत बहातक मी सरकारों खास मी दिवे गौमियत के बहातक हम सरकारों खास इसकम देवान का एमेंट फान मुनिफाहा ग कुरवा फेया के हम गौम गे मिनवंकमा इस्तिगला रकातिर कुरमा को गौम गे कंकन हिंगुमुगा अमेरिक फान में मैगन गोतक हिफाटवाण मैगन उसूल की दिवे नशा दिवे गौम इसकन दिन उन्नत मी प्रो मोटिव्स सियासत का एगो तो मे राज्य गति भी बेरुगे मे सिफांग अम्बरा गौम फोनवाल में कुरोन मसे के तक बलालार सम डिप्लोमेटिक उसूल गे तेरे एक कुरन से मशवरा तक कुरे भी एहनो तो सरकार फरात में कंखा में आप कुरो बाफ में मी आकेगा हम मी फुर्सत वारन हम फाह को लाइव हास को मे मुआज़िज़ कुंसर का इशारा कुरे मी सरकार वर कमा हवाल वीर गौम गे इक्तिसादी हालता में मशरू तंगिंग गुमुगा मैगन को तेगा में सरकार को फ्रोता माहर में कुरमत भी गोन जो होता एक तरेगा समा में फाह कुल वे हास को में राज्य के इक्तिसाद एम में बोड़ा में कंट्रीब्यूट करा एम मुहिम मशरू के गोतुगा में फाहगा कुरेवे मशरू में वेलाना इंटरनेशनल एयरपोर्ट तरक्की कुरमट टका में हिंगे भी मशरू एक तरह में सास को टर्मिनल के मसेकें अवस कुरमट टका में कुरंचे मसेकेत में डोनर अरगिना एक एजेंसी तब के हितर कमाएकीगा कुरे के अंदर मशरू एक कमाएकीगा एफरात तक आएकीगा कुरंचे मशवरा तक कुरवे मिहार ए मशरू सम वर बोड़ा में हालु कुरे फवाकान में फाह कुरवे आएकीगा में वो तो में माली सरहद बलाला रहास को उमनानी तरक्की के दायरा कुरियता में बोडो मशरू की मी तिलमाले ब्रिज मशरू मी माले सरहद गुड़ाल मटका मी कुरवे मसकेतो गे तेरे आसको दतुर फातुरशा वियफारिया इक्तिसादी गोतम बेलकुम गे सनका सम मी सरहद इंगिलाबी बदल तक गेणवान मशरू तक एमटफान मी वेरकम वडागन वेर मी मशरू सम वारा बोडा मी शेड्यूल कसाला फकान में फाह कुरवे आकीगा हम मी इंतकाल मरहला के तेरे फिशके में सरमन हम फाह कुरोन मशरू अवस कुरमटका कमा गुणुं हुरे में फरात में दुरुकों कुरंचे मशवरातंग हम कुरवे मिहार में मशरू सम में शेड्यूल बुरे कुरीगा एकंग अरमणंगे बफाहा कुरवे ए आकीगा मिहार अमली गोतुं हम में मशरू के में मसेकेत कुरेता मंजर हम आमराई तुन वरपड़ फेनिगे दाकम वसे बफाहा कुरवे हम मी कंकम के मचंग हम मन फान के में फ्रुतम रियासी बयान का हम आले वाला वाफ वाकं अरमण वरपड़ बफाहा कुरवे आकीगा मिदनवे हम मुली बयान बलालार हम गौमियत के में असास्त नगाटा दे मेटुमट का में कुरवे मसकेत को एमन क्वान के में बयान फ्रतम फटवा फस में हन तो एगे तेरे दिवे में गौम के मिनिमम का इस्तिकलाल ही मायकुरम में कुरवे मसकेत का फहम दिवे हिंगे तेरे का में दिवे गौमियत के बहाता में दे मेटुमट का में सरकार दे वाइस कम कमच देंग एमन क्वान में बोड़ा में आले वाला वाक फ्रद का वाफम बने अद रईतुंगे मजलिहुगे मिहर हुड़ुमट का बाबा मिजलसा नो तरसलु जमहूरिया रियासी बैन बाबा जलसागे तैयारी तक बलारुगा मिहर मजलिहुगे इदारा दावत रविगे मडा करना बाबे फ्लो मडा करना में बकेंदवा मजलिहुगे इदारा खारिगा हरकत रुमदने उमिन के टीम के दे मेंबर आइधा मद शाजिया मिहाई साबंगे सरहदुगे बय कंकन तफसीर खुदुमट का में हवाल खुदनी शाजिया दी इधामा मजलिस कुरा गे कुरमती गे मी वगो तमा मी मजलिहु गे रईस अब्दुल रहीम अब्दुल्लाह मी सरहद वडा गणवा हम कोडे रुपल तेरे पे फनासा मंसर गे स्तेना मी सरहद बदा कम गवान म रईस जमहूरिया मी रियासी बैंक व मट्टा खबर पड़ तैयार फमी वने हनशासा अदे मी अनमें बलाला इरगा हम मा जासाग बायर वडागत मटका मा चलियो के मेंबर ना दे हम मी कमल मिस जासाग बायर वडागत मटका मी हार मी सरहद वडानवा अदे रईतुं के मा चलियो के राइसेस में वने हम जासाग बायर वडागत मटका मा चलिस कोरा गया मी हार हम वडा गण्म तानी कुडा कुतकले के तेरे के मी फाना मजलिया वद वडानवाने मी सरहद बलाला इरगा हम मी सरहद मी जासा तयार मटका वर पुडं हम तयार कोरे फवाकं फाहग कोल्लेवे एकतुं हम रईतुं मजलियो के
ರೈಸ್ ಮಗುತು ಮಜೆಯ ವಡಾಯನ ಮುಂದಾಯರುಗ ಜಸಾಗ ಬೈರ ವಡಾಯಗತ್ ಮಟ್ಟಕ ಮೆಂಬರುನ್ನ ಅದಿಹಮ ಏಕಿ ಕೌಮ್ ತಕನ್ನಿಸ್ ಬೈ ವಡಾಯನ ಸಫೀರುನ್ನ ಇಸ್ಪೆ ಫುಳುಂವೆ ಸಮ ಮೆ ಸರಹದ ವಡಾಯನ ಮುಂದಾಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ವೆ ನೋಯ್ ಜಹಾಯರುಗ ಮೆ ಜಸಾ ಫೆಶುಮ ಹಮ ಜೆಫರಲ್ ಮೆಂ ಹಮ ಜಸಾ ವೆಸ್ ವಗತ್ ತಕನೆಸ್ತೇನ ಬಂತೆನ जलसा कुरिया दागोता बलाकम का वाणम राइसो जमहूरिया में सरहद वडागे नम राइसो जमहूरिया के देखंबलुन्ना में रईतुंग मजली होगे राइस के देखंबलु में मरहबा दन्न वाण ए फहुका में राइसो जमहूरिया के देखंबलुन्ना आदि रईतुंग मजली होगे राइस के देखंबलु मजली है वडागे नम मजली होंगे मणिक फाण मरहबा दन्न बेसम कुरिया ताने में मरहबा दन्न वाणी मजली होगे नाब राइसा मजली होगे इदारी इस फरायत का आदि मीगे इतुरुंग हम में रईतुंग मजली होगे में एक पार्टी तक निस्पेपा में लीडर हम फाह कोलवे ಅದೇ ದೆನ್ ಕೊಮ್ಮೆ ಅಹರಿಗೆ ರಿಯಾಸಿ ಬಯಾಂಗ್ ಅಳ್ಮೆನ ಮಿ ಫಾಹ ಕುರವನಿ ರೈತುಂ ವೆ ಸಮ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಉಮೀದ್ ಕುರವಾ ರೈಸ್ ಕಮ ಮುಖಾತಬ್ ಕುರವಾ ವಾಫ್ ದಕವಾ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ ಎ ಮುನಾಸಬ ವೆಗೆನ್ ದಾರುಗ ಮಿಯದು ಮಿ ದೇವಾ ತೋಗ ಸೆಮನಿ ಫಾನ್ ಗಮ್ ಕೆ ತರಗಿಯಟ ಕಮಿ ಕುರಿಯಗೆನ್ ದೋ ಮರಾ ವಾಫಾ ಮುಹಿಮ ಮಸಕೆ ತಕ ಗುಳೆಗು ತುಂ ಹಮ ಆಲೆಳು ವಾಲ ವಾಣಿ ಗುತುಂ ವೇತು ವೆದಿಯ ಅಹರು ಮಿ ಹಾಸುಲ್ ಕುರ ವೇತು ವೆದಿಯ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಫಾಹ ಕುರವನು ಕಂತತ್ತೋಗೆ ತೆರೆಂ ಮಿ ಹಾಸುಲ್ ಕುರವನು ಮುಹಿಮ ಕಂತತ್ತಕ ಆದಿಹಮ ಮಿ ಅಹರ ಮಿ ಬಾಕಿ ದೋಸ್ ಕದತ ಮಿ ಕಾಂಡಾಳ ಮುಹಿಮ ಕಂತತ್ತಕ ಗುಳೆಗು ತುಂ ಸರ್ಕಾರಗೆ ತಸವ್ವರು ಮಿ ಹುರುಗತ ಆದಿಹಮ ಮಜಲಿ ಹೋಗೆ ತೆರೆಂ ವೆಸ್ ಏಕಂಕ ಮಂ ಎಬ್ಬಾಲ್ ನೋ ಲಿಬಿಗೆ ಮಿ ಕುರಿಯಗೆನ್ ದಮಂ ಬೇಣು ಬಾ ಮಸಕೆ ಪುಟ್ಟ ಕಾಗುಳೆಗದು ಎವನಿಕ್ ಫಾನ್ಗೆ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಮಾಲೂಮಾತ್ ಹಿಸ್ಸಾ ಕುರವಾ ನಳ್ಮೆನ್ ಅದಿ ಮಿ ವಗುತು ಮಾಲೂಮಾತ್ ತನ್ನಮೆ ಸಮರಿಯಾಸಿ ಬಯಾನ್ ನ ಫಹುಗ ಮೆ ಮಿ ಸರಹದ್ದು ಮೆ ಸಮಯ ಮಾಲೂಮಾತ ಬೆಲುನ್ ತೆರಿನಾ ಹಮೆ ಗೆನೆಸ್ತೇನ मी जलसागा कुरिया दानी हमें कहनी हमें राइसो जमहूरिया के रियासी बैंक इवेम की मी गाना सासी के अड्डिया हतरवना माता के तशुंग मी राइसो जमहूरिया को में हारेगे राइतुंग मजली हो के मी ए हारुगे फुरतम दावर के फुरतम जलसा फेटम के गोतों मी इवव जहे बयान मी बयान का को मी बयान कि हम राज्य के को में राइत को सवार पड़ उम्मीद कोरा बयान ए मी के सबों कोरिमगम राज्य में कुरा दातुर इंगे बते अधिहास को मिहरा अधि कोरियंग आहारतो कवेस राज्य के में मुस्तकबल बट्टन कोरविगे तागोय राइसो जमहूरिया के में रियासी बयानो में इंगे हाम वेगेंते मी सरहद्दुगा मी वगतो वमुंदा तैयार तक बलार हम पे वजीर मिस वद वडागन मुंदा कम फहा कोले वेगतो इस्लामिक अंततका बेहे वजीर वेस अमा दाय दमे कोमिवनी रईतुंगे मजलिस कोरा गया वद वडागन ದೆನ್ ರಿಯಾಸಿ ಬಾಯಣಂ ಅಳ್ಮೆಂ ಬಲಾಲಾಯರುಗ ಮಿದಿ ಆಹಾರಗೆ ಬಾಯಣ ಬಲಾಲಾಯರುಗ ಸ್ಥರಗಿಗೆ ಗೊತ್ತುಂ ವೆಸ್ ವರಗಿನ ಮಸಕೆತಕೆ ಕೊರಿಯ ಗೆಂದೆವ್ ಮಟ್ಟಕ ಅಮ್ನಿಕ್ ಫಾನ್ಗೆ ತಸಬುರ್ಗೆ ತೆರೆ ಗಹಿ ಮಣು ವ್ಯಾಗೆಂ ಹಮೈ ಕಂಕಂ ಎಗುಲಾನ್ ಕೊರೆ ವೇಗೆ ತೆರೆಂ ಹಮಾಲ್ ಮೆನ ಫಾಹ ಕೊರೆ ವೆ ಕಂಕಂ ಮಿ ವಿಹಿ ಆಹಾರಗೆ ತರಗಿಗೆ ಪ್ಲಾನ್ ಕುಲವಾಂಗೆ ಮಸಕೆತಕ ಆದಿ ಹಮ ಬೈಂ ಉಮ್ರಾಣಿ ಬೊಡತಿ ಮಶ್ರೂತ ಫೆಶುಮ್ಗೆ ವಾಹಕತ ವೆಸ್ ಫಾಹ ಕೊರೆ ವೀರುಗ ಮಿ ವೇತು ವೆದಿಯ ಎಂ ಆಹಾರು ತೆರೆಗ ಮಿ ರಿಯಾಸಿ ಬಾಯಣ್ಗೆ ಮಿ ಫಾನ್ ಫಾಹ ಕೊರೆ ವರಗಿನ ಕಂತತಕೆ ಹಾಸಿಲ್ ಕೊರೆ ಮಟ್ಟಕ ಮಸಕೆ ಕೊರೆ ವ್ಯಾಹರೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಫಾಹ ಕೊರೆವೆನಿ ಅದಿ ಹಮ ಮಿ ಆಹಾರು ಮಿ ದೇವ ರಿಯಾಸಿ ಬಾಯಣುಗ ವೆಸ್ ಮಿ ಹಾಸಿಲ್ ವಿ ಕಂತತಕ ಅದಿ ಹಮ මියහර මේ රාවා ෆබයි මුහිම්මෝ කන්තතන් මනික්ෆානි එවුලාන් කුරෙමු වෙස් කුරිය දානේ අදි මිවෙතේද අහරු මේ හාසල් කුරවණු කන්තතක අදිම ජොමක බලාලායරුග ಹುರಿಹಾ ದಾಯರಾತಕು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮಿ ಆಮಾಜ್ ಹುರಿಕೊತ್ತಕ ಗುಡೇಗತ ಮಿಫಾನ್ ಕೆ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಅಲೆಯಳು ಬಾಲವಾಣೆ ರಾಜ್ಯಗೆ ಇಕ್ತಸಾದ ಹರ್ದನಾ ಕುರ್ಮಾ ಅಣ್ಣಿಗೆ ಸಲಾಮತ ರಕ್ಕಾತಿರಿ ಕಂತೆ ಮೆಹೆಟ್ಟು ಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ತಸವ್ವರ ಅಧಿಮ ವಕಿವಕಿ ದಾಯರಾತಕ ಬಲಾಲಾಯರುಗ ತಿಮಾವಶಿಗೆ ದಾಯರಾಯ ಅಣ್ಮೆ ಬಲಾಲಿಯ ಸಹಿ ದಾಯರಾಯ ಬಲಾಲಿಯ ತರಗಿಗೆ ಮಸಕೆತ್ತಕ ಮಿ ಅಲೆಯಳು ವಾಲಿಯಸ್ ಅಧಿಮ ಮಿ ಆಹಾರು ಅಳ್ಮೆನ ಮಿ ಫಾಹ ಕುರವೆನಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ವರಬುಡು ತಸವ್ವರೆ ಹೆಬೈ ಉಡಾಣಿ ತರಗಿಗೆ ದಾಯರಾಯ ಮ್ಯಾಂಗ್ ಗೊತ್ತಿಗ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಂ ಫದ ದಾಯರಾತಕು ಸರ್ಕಾರು ವರಗಿನ ಮಸಕೆತಕೆ ಕೊರೆವ ಮಟ್ಟಕ ನಿಮ್ಮ ಫಾಹರಕಮಮ್ಮ ಏಕೀಗ ಎಸೋ ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ರಿಯಾಸಿ ಪಯಾನುಗ ಮಿ ದಾಯರಾ ಮಿ ಆಹಾರ ಮಿ ಕೊರೆವ ನಿಮ್ಮ ಫಾ ಬೈ ಮುಹಿಮ ಮಸಕೆತವೆಸ್ ಎಮಿನಿಕ್ ಫಾನಿ ಮನು ವಾಣಿ ಗುತುಂಗ ಮಿ ಹಾತನಂ ಆಯರುಗ ಮಿ ಫೆಶಿ ಫಹುರಿ ಏಕೇಕಿ ಮಶ್ರೂತ ಮಿಹಾರು ಕುರಿಯ ಗೊಸ್ವಾ ಮೆಂಬರ ಎ ಮಸಕೆತ ನಿಮ್ಮು ಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರಗೆ ದುವೆಲಿ ಮಿಹಾರು ಮಿಹುರು ಬೆತ್ತಕ ಗುಡೆ ಗುತುಂವೆಸ್ ರೈಸೋ ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ರಿಯಾಸಿ ಪಯಾನುಗ ರೈತುನ್ನ ಹಮೆಯ ತಫ್ಸೀಲಿ ಗೊತೆಗ್ಗ ಮಾಲೂಮಾತ್ ಹಿಸ್ಸಾ ಕುರವಾಣೆ ಮ್ಯಾಂಗ್ ಗೊತೆಗ್ಗ ಸತೇಕೆ ಒಬ್ಬರೆ ಕಿನ ದಾಯರಾನುತ ಮುಹಿಮ ಪಾಯಿಂಟ್ ರೈಸೋ ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ಮಿಹಾರು ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ಮಿ ದೇವ್ ಕೂಡ ವಗತ್ ಕೊಡಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಫೆಶಿಗೆ ದಾಮಜಿಯುಗ ಮಿ ದೇವ್ ರಿಯಾಸಿ ಬಯಾನುಗ ರೈತುನ ಹಮೆಯ ಗೆನಸ್ತೆ ಬಾಣೆ ಅದೇ ಮಿಹಾರು ರೈಸೋ ಜಂಹೂರಿಯ ವಡಾಗತು ಮಟ್ಟಕ ತಯಾರುಮ್ಗೆ ಗೊತ್ತು ಮಿ ಕಮ ತಯಾರಿತ ಕುರಿಯತ ಕಂ ಪಾಕೊಲವೆ ಗೊತ್ತು ಬೇಂಡ್ವೆಸ್ ಮಿ ಗೊತ್ತು ಮಿ ಸರಹದ ಮಿ ವಣಿ ಆಸ್ವಾ अरगन में हम तिबे फना हिसाबा में हुरी हा मंजर तक हम वगतों के नस्तेना राइसो जमहूरिया में सरहद वडागे नमो में मंजर तब समा के नस्तमो दाना में सरहद वरपट तैयार फवायरो का जलसा फेशिगे दानी राइसो जमहूरिया सरहद वडागे नमो मजली के राइस के देखम बलो राइसो जमहूरिया के देखम बलो ना मरहबा देनो माको
ಅದೇ ನಿಂಗಮ್ಮ ಮೇ ವರಬೊಡ ಮೇ ಸರಹದ್ದು ತಯಾರು ವಾಕಂ ಅಲ್ಮೇನ ಮೇ ಫಾಹ ಕೊಂದ ಮಂಜರ್ ತಕೊ ವೆಸ್ ಬೇಫ್ನ ಫೆನಾ ರೈಸು ಜಂಹೂರಿ ಮರ್ಹಬಾ ದೆನ್ನೆ ಮಟ್ಟಕ ಅಮ್ಮ ಎಹೆಂಗ ಹರ್ತಕ್ಕೆ ಎಗ್ಗೊತ ಮೇ ಹರುವೆ ಸಮ ವರಗಿನ ತಯಾರಿ ತ ಮಜ್ಲಿಸ್ ಕುರಾಗೆ ಸರಹದ್ದು ಕ ಹಮ ಮೇ ಎಗ್ ತಯಾರಿ ತ ಮೇ ತೆಗುತಂ ಹಮ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ದೀತಯ ಮಜ್ಲಿಸ್ ದಮಗತ ವರಬೊಡ ಮೇ ಸರಹದ್ದು ಝೀನತ್ತರ ಕುರೈ ಫವಾತ ಅಲ್ಮೇನ ಫೆನ ದಿಂಗ ಅಂಗಡಕ ಬ್ಯಾಗಡಿ ಇರಂಗ ವಗುತು ಮೇ ತಿರಿಯಾಸಿ ಬಯಂ ಇವ ಮೇ ಮಜಲಿ ಹುಗೆ ಮೇ ಇಜಾಸಾ ಫೆಶೆ ವಗುತ ಅದೆಮದೆ ಮೇ ಫಾಹುಗೆ ತಯಾರಿ ತ ಮಿಹಾರ್ ಮಜ್ಲಿಸ್ ಸರಹದ್ದು ಅಲ್ಮೇತಿ बेफना हमें अगेंस्ट दे मोमेता ने यहाँ सब मोहम्मद स्टूडियो आने का सवाल कोल्ला शुक्रिया आएंगे तो इधर हमारे आशाजिया अदे सरहद बलालार का मिहार दावत तेरविकिन्ना आदि बाजी इरमस मजलू इदारा मिहार वद बेटा करना मुंग मिकेंदवानी आदि मिया की राइस जमहूरिया रियासी कोनी से मट्टकावे ममुंगना तैयारी तक मने सरहद फेनी चेंगे तो हम कोमेका समकुड़ा बहुत खोले के तेरेगा रियासी बयान इवे मट्टका राइस जमहूरिया रैतुंग मजदू के इदारा वडा करना मानेंगे तो देख मैं अदुगा मैं जासा बलालार मैं हर रैतुंग मजलिस सुळु मट्टक ध्यास पंसस वणहारुगे मैं हारुगे मैं फुरतम जासा है तो दारुगे फुरतम जासा है कम मायकेगा इधर हमस्ते में फा करे फदा मैगन कमेगे गोतुगा कुरिया ताणी रैसु जमहूरिया अमेरिका मामा खतब कर पामिक फान विद बवा रियासी बयां इबेवंग ए फहोस मी मरखलात के बोवे मजलिस तेरेगे है तो मी के तेरेगे बोवे मी माइनॉरिटी लीडर के है तो मी बयान जवाब दे मुगे कंकमा है मी मरखलात वे सम कुरिया ताणे या के गल में मत बेफना हिसाब मी कुरिया हुरी मी आलमगे खबर करता का आदमी कंकमगे मी मालूमात वे समगे रस्त मंदान है मी अदुगे मी कवरेज की खास गते गम मी ते बवारियासी बयान अलम वर पडंग हमाले वाला वा गनस्तेने मी कवरेज कंग मफा का कोलम मजदू के रियासी बयान इंगे तो मजदू के माइनॉरिटी लीडर जवाब दे दारी वडा करना जे वडा करना तो कम का इसके तो बाय फार गमना एबा फेने एक अनको दाता मेसिंगे तो मजदू के वादो के कम बयान को फॉइन न मेसिंगे तो देख हम मिया एक हम हिस्सा को दाही बेंगे तो मजदू का रियासी बयान इबम कमे तो बिबावा जलसा बलारो का ये मिहिंगमु मिदा विहिवन रैतुंगे मजदी का रैस जमहूरिया इबवान तो मजदी के फतमा रियासी बयान अवान में रैस जमहूरिया का देवाना रियासी बयान इसके तो प्राइस फतमा रियासी बयान इबवे रोथी नवार में रैतुंगे मजदी सिंगे तो मिदिया हारुका फौगा मिहार मिहिंगमु मिदा ने विहिवन रैतुंगे मजलिस ए मजदी के फतमा रियासी बयान मजदी के इबवा फतमा रियासी बयान मी बयान बेगे मिदा नहीं तो तमाम कमिश्नर इशारा को नि फुराइसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के फुरतमा रियासी बयानों का फाहा कुरा बाफा कंकम गते हासिल करे मुनि कों कांत तक तो मन पान आदिल वाले भी मैगन को ते कों दाई रहता है तो मेरा तो आदिलवान फम फाहा कुरा का कौमियत के बहा तक वरबोडा मन पान आदिल वाला बाफा वे अखलाक का सुलूक मुजतमा का अशगन मट का कुरजी बड़ा करना मसकतों के मुहिम कमा एकमा कुरबान मसकत इंगे तो दिवेंग इज्तिमाई दिरुमुगा मिस्कितो के दाउर अफुड़ा कुरबान कमा मन पान वाला खुरी को तो रियासी बयान का वाला खुदी को मिसम में साजियारो बाद बाफवे मिस्कितो के हालत दरकने में निजाम कायम कुरबान मिहा सब गायरो ए निजाम मिहार फनी कायम को में मिस्किता करनो तो मिस्किता बेलहेटे खास निजाम इकुलवाला एकम बेलहेट मग मसके तमिहारवानी फाशा फ मिस्किता का बे कौमी मजलिस मिहारवानी आलम उफद्दवा फेंगे तो ए हम फाहा को लेवे कमे अदे मिस्किता मरामात को बेलहेट मट्टका कुरा मी कुरा हेदा तिंगुण कुरबान कमा मन फान विदाले फा वैरुगा मिहार वाणी हम मिस्किता बेलहेट मट्टका कुरा एकम हेदा कुरा फासा हम तिंगुण को इतुर को दी फेंगे मिहार के बजट एकने बलालार सम मी वजीरस वाह कुरबा बवे हम मिस्किता कुगा बात्र फिलवा मरामात हमें बोडो अददे एहनो तो हम मे कांडाळु वा कंगे याकी गालमन हम मे देवण अकमेगे गोतुगा मे इमामु मी ताज़ा कुरमट्ट खानो था तामिल कुरमट्ट का मैं कुरे मसके तक बलाला रसम राज्येगा मिदेवे तामिल तो गई तुरंग हम इस्लामी गांव तक में उन गुलुन तो गए तेरेंग मैं बहरीन सऊदी अरबिया फदा मैं गांव तक का मैं हम मैं तामिल फुर्सत तफाय को दिन मट्ट का मैं कुरे मसके तो गए तेरे मैं हाथ नंगे आये रसम मैं किनादते के इमाम तामिल कुरम के कांकांग हम कुरे गेंदे फवाकंग बफा हक कोलवे मेगे तुरा हम मन फांड के मैं रियासे बहुत फुर्तो के तेरेगा से मैंने वार मुहिम एकंत में फागीर खालत का तिबी फरातो के तेरे एमवेस मैं खाजो गाड़ो का अदा कुरम के फुर्सत फाय को दिन एनो तो मी इंगास फागीर हज्जा फोनो मकी मन फांड के रियासी वाउदे
ඉතින් මේ රියාසි ප්‍රථම බයාන බලාදරුක මිනිෆාන වනි මිදි ආහාර විගත ෆන්සස් ෆගීරුන එෆුල්ස දෙවානකම ඉරාන් කුරබ්වා ෆවිදාලෙප හම මිනිෆාන ඒ විදාල විගත ෆන්සස් ෆගීරුන නම් එෆුල්ස તો මිහාර ෆයිකොද්දී වනි ආෆෝනු වාෆෙන්ගත මිහාරුගේ අනක සාජ්ජු මුසුමුග ඉතුරු හම මි මිනිෆාන මේ අවදුක තෙරෙන් ඉතුරු ෆගීරුන් හජ්ජ ආෆෝනු වාගත වනි කාණ්ඩාරු වාෆ දැන් හම මියා එකගත මේ මිනිෆාන ගේ ප්‍රථම රියාසි බයානක විදාල ෆවා ඒ වාහකුරුමි අමෝඩිස් zakatu house kaim kurabana kangeta almihar wani zakatu ekan kan hardana ko behine verina mi kan handi mi me hagotu galibene kan kashawaru ko zakatu ka nizam kuriyarwa taragi kurmatta ka khas ko ge amodis zakatu house ke namu ka khas zakatu fund no zakatu ke nizame kaim ko fangeta hamamiya ki balal ka den raisi ai vidiga den ishare kurabwa fa bahflaki රම්දම් මහුගා මිදියා හරු රම්දම් මහුගා රාජ්‍යක හුරියා ගේබිසිතක ෆොතම පාර රෝද හදියා දෙවානකම আদি ෆහුදිහා දවතුක ෆරාත අනොත් ඒකද දවතුක ෆරාත හම මෙයා කික රම්දම් මහුගා ෆහුදිහා සරකාර බන්දු දොස්තකතු ಖಂಡාරු ಬಾನක එංගත හම ඒගතන් හම ජීගෙන් දී එංගත මිදියා රම්දම් මහුගා කොම්මෙ ගේබිසි යක කාඩුක බාවෙත් එංගත දවනි බහාෆා ama miya kiga ni faho ramlo mahuge faho dihay arukam ga masuli ve ulevene kota sarukaru bandu duwaste gotu ga faho dihe bandu kuri mi kuri mi ramlo mahaki sama mi gotu ga kuri dane ramlo mahe mogotu miha ga ramlo ma kandalu bafani komme gebisi ka mastaru ke hen hadiya gotu ga ade raisul jumhuriya wani nimma wafa hama ehme kuri ramlo mahe ke kota මේ පහර කරම්ල මොකස් පහොදිහේ සරකාර බන්දුවාන් දැන් zakat ගවාකම මාස් පහ කරවේ මේක තෙරේගාලනම ෆාකුලාහි වහස් කො zakat house උපද්දවා වජූද ගෙනස් මේ කුරණ මසකත්තවක තෙරේගස මේ මුහිම්ම එක්කමගේ ගොතුග zakat අල්මගේ තෙරේග මෙන්න අහුලවරකන් ඉතුරු කො zakat ෆන්ඩ මේ ජමා කරා ෆාසාගේ අදදුව සම ඉතුරු කුරුමකේ සරකාර ගවර මුහිම්ම මේ අමාස එයා එකීග මේ zakatuge මේ බෙහෙන වෙරින් ඔත ඒගේ මේ හකුවරි ෆරාත්තක ඒගේ මන්ෆා ලිබේන ගොතක් කංකම් බට්ටන් කුරුමටකාය සම මුහිම් මසකෙත්තක එමන් ෆාන්ගේ මේ මිදියා හරුගේ මේ රියාසේ බයන් ඒ විදුහම් ෆෂගේ මෙවි මුන්තත බලාලාර සම කුරවා ෆවාකන් බෆා හකුල මේගේ තුරංගම මේ zakat ක කංකම් හර්දනා කුරුම මේ කුරවා මසකෙත්තවගේ තෙරේගහම මෝලිස් zakat house හිඟුමටකා හම ખાસ වගුෆ් ඉමාරාත බිනා කුරුමටකා මේ මසකෙත්තව සම මේ ෆෂගේ මේ හර කුරිය දායර මේ වගුෆ් ඉමාරාත මිලිබේ ආම්දනීන් වසම ෆගේරුගේ තෙරෙන් මේ හක්වරි ෆරාත්තක එනොත ඒගේ මන්ෆා ලිබේන ගොත කංකම් බට්ටන් කුරවේගෙන් දානකන් ඉස්ලාමික අන්තලක බෙහෙ බුසාරග ෆරාත් මුස්මනි ෆාහග කුරවා ෆානුන් තගෙන හැම zakat ගවාහක දෙකම දෙයර මේ කන්තතව සම ෆාකුලුන් මුහිම එයා එකේ ගහම මේ ගෞමියතුගේ මේ වාක්‍ය ખાસ මාද්දාගේ ගොත එනොත තරකි කුරමට්ටක මේ කුරවේ මසකෙත්තවගේ තෙරෙන් වස සිලබස් එක්ලවාල්ම කමාගුලුන් හරි මොස්සසාතවගේ මෙතුග මේ කුරන් ජෙහ මෂවරාත මේ කුරවේ මේ पायलट प्रोग्राम फशमटक वांजे तैयारी तंग वमुन दाकं अमनंगे बफा कुरे मी का मखियावद मुंदे मिहा මේ එමනික් ෆාන් ඒ ෆරතම රියාසේ බයානුග මේ එකම් ෆට්ටවානකන් මේ යෝලාන් කරවා වායරෝ මේවි මුද්දතක තෙරේග මෙදන්න වෙහෙන් හම මේ ප්‍රෝග්‍රෑම්ස් ෆෙෂි ෆවාකන් අබ ෆාහක කොල්ලෙ මේගේ ත්‍රව්‍ය සම මේ ගාව මේ දිෆායි බාරා මේ ෆුලුහුංග මොස්සසයිතන හර්දනා කුර්මට්ටක මේ කුරමසකතවගේ තෙරේමස් ඉන්සානේ වසීල මේ ඉතුර ෆුලා කුර්ම මේ කුරමසකතවගේ තෙරේග මේ वजीफाता का में नेगुमा गौमियत में हासम में मादायक गोतुका में किया दिनमा कुरवे मसकेत हो गई तुरंग हम में गाँव में हिदमत गोतुका एहनोता में फद मुअस्ससाता का में हो रिक्रूट कुर्म के कांकम वे समा फेशिफा वाकम फाह कोल एहनोता ना दिन राइस के मी प्रथम रियासी बयान बलारुगे तो खास होते के मैं फानो आदलवा लवा फवा दायरा में के तो गोति के दरु के दातिकं हंद कुर्मट्ट कमस की कुरबाने का මෙගින රජතුන් හුසස්තකා කොලිෆාවා එම හිද්දති මස්සලයකි ගෝතිකදරුක දතිකංකමයි ෆරුවාන් නොලිබි සමාන්තක වෙෆා බොඩු ෆාරු කණ්ඩක ගොත එමලි ෆාන වනි සිපකුරවාෆා අදි ගෝතිකදර අමිල හියාවහික එකම බේනු ජීපාවා කොම්මෙ රයිතක ලිබිදිනුමකි ඉන්සානි හග්ගෙකමයි අසාසි හග්ගෙකම කාවස්මලි ෆාන ෆාහා කුරවාෆා එබවේ රියාසි ඉන්තඛාබ කැම්පේනුක රයිතුන්න තකුරාරුක එමලි ෆාන දෙන්න විපාදා අගෞමගේ මිනිවංකම අගොලේ කංකම ෆෝග දෙන් එම් ඉස්කම දෙවානි ගෝතිකදරුක දතිකං දිවේ හොරිහා රයිතුන්න අහල්ලු කොද්දෙවු මක්කම ඉංගත මෙගතුන් එමලි ෆාන ගමාසකි ෆස්සහරුගේ මේ දවරුක තෙරේග අමිල්ල හියාවහිකම්ගේ හග්ගො මහුරු මෙ ෆාහුරි එව්වස් තිවෙස්සකු
ನುಹುನ್ನಾನೆಕಂ ಕಶವರ್ ಕೊದ್ದಿನು ಕಮಂ ಅದಿ ಮಾದ ಸರಹದ್ದುಗ ಗುಳಿಫಳ ಗಿರಾವರ ಫಳು ಹಿಕ್ಕಂ ಕನ್ನಡವಾ ಫವರಂ ಬೋಡ එකන් සරහත්ත හික්කා හියාවයිකම් බේනුවේ ෆාතිබි හුරිහා රයිතුන එකන් හමජස්සාදී ගෝති ගෙදරුක දතිකම දායිමි හල්ලෙ ගෙනවුමුක මගු ෆයිකොද්දී මශ්රුව එකතුක රස්මාන මශ්රු කුරිය ගෙන්දුන් අදී හම මියායකි ගයිගතෝ මේ බෝහියාවයිකන් කශවල් කොද්දුම් අතෝතරේ එකන් සරහත්ත ගසිගතෝ මීද මිකමග ඉම්ෆාන විදාලේ පස්ෆුල් ಅವನಿತು ಮಿಕಂ ಕುರೆವು ಮಟ್ಟಕ ಇಂಗತ ರೈಸ್ ಮಿ ರೈತುನ್ನ ಬೋಯಾವೈಕಂ ಕ ದಾಯಿರಂ ವೆ ವಡಾಗೆಂ ಫಮ ಹುರಿಹಾ ವೌದೆ ಫುದ್ದು ಮಟ್ಟಕ ರಿದವನ್ ಕುರಿವಿಸ್ ಫಹ ಕುರಿ ಗೊತ್ತ ಇಂಗತ ಕಾಗರಕ ಎಮರಿಕಾನ ವೌದೆ ವಡಾಗೆಂ ಫೆಬೆ ಕಾಗರಕ ಬಾರಹಾ ಹೆಂ ಹಣತೆ ತಂ ಇತುರು ವಾಣಿ ಇಂಗತ ಬಾರಹಾ ಹೆಂ ಫ್ರಿಂಗಿನ ಮಿ ಕೋತಿ ಗೆದರು ತ ಹೌಸಿ ರೈತುನ್ನ ಫೋರ್ ಕೊದ್ದುನ ಮಟ್ಟಕ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಏಕೆ ಸರಹದ್ದು ತೋಗ ಇಂಗತ ಎಮರಿಕಾನ ವೌದೆ ವಡಾಗೆಂ ಫಮ ಅದ මිහාර මෙවැනි බෝයාවයිකම් ෆෝර් කොද්දුන මට්ටක ಕಿಫಾಯತಂ ಹೋದು ಮಟ್ಟಕ ಮಿಹಾರ ಯೂದಾನ್ ಕೊಫಹನ್ දැන් මීගේ තෙරේග හම ෆාහ කොලම් බේනු මි මශ්රූතකකේ හම මි සරකාර මුලින් අල ෆෙෂම යුලාන් කොෆහුරි මශ්රූත මියා එකේග හම මිහාර හිඟමුන්දා මශ්රූත වෙස් දුවල අවස් කුර මට්ටක හම මසකත කුරමුන් දාර හම මුවාසස් මේක කුරම් ෆාහ කුර මෑගණු ගොතේග මි මශ්රූත මඩ ජම් ගෝරි සබතෝග තෙරේග සම මේ කොන්ට්‍රැක්ටර් සෝලම් මේ හවාල් කුරුමුග මේ හෙදි ෆෝරි එකේ මේ ගෝස්තක ආදියා එකේග හම මේ සාමාන ගෙනමුග මේ හොරි දත්තක මාලේ ගොතොන් කුම්ෆුණතක මේ දක්කන් ජය දරණතක biltaka chinu dakka honmage sabon me mashruta marja hutti foro mihin kamabu maake gama me goton me bohyawa kamage dairames me goton hutti foro mashruta hoge duela was kurmataka hama hasa maseketaken hama me mivi mutut ke terega sarkaram kuraba fakan amenange ba fahaga kurwe de mege turan hama me rajyege me bohyawe kama me kurama maseketoge terega hama bemuge datikan eno to me huri me rasha me bing ituru ko demataka amen fan wadagan fawa tavs hagikata hedma me kura mase ketta hoga hasko emen fan me haruge kuri kolves me atlotaka kore vidatur floto hoga tere me moga terega kore vidatur floto hoga teregas me faga me mafka january moga terega me kore vidatur floto hoga terega sama faga koreve me maganu gotega me radashuga me kure kenda me mashrota hoga tere mes bandara bin hikuma agondong he makur me hinge mashrota ka balala res me maganu gotega me mashrota hutti fore emme bodo sababake gotuga me bodo hila hodmuga me huritatta eno to enkam maikega mekan hallu kormattaka sama masekette kurve bar dueliga me gotan hutti fore mashrota ve sama kuriya kendawa kan emat fan mevi muddatuka terega me danne hen atrutaka kurve dat furtoga terega smani fahaga akurabafa mege turan hama me bohiya wa hikamge ni tere me kurve masekette balalar male atrotoga mihar me sarkarum bina koddi fori housing toge kuli kuda koddi fawa kan emat fan ge pratama me riyase bayanu gawani ulan kora baf me emat fan ge me riyase wot flowers me adi campaign ge teregas emat fan enuto me hulmale hiya flat sarahat to gaya de enovas ek go gotun sarkarum me male atro terega me gam ko fawa me flat to kon hama me kuli kuda koddinu mattaka emat fan wod wadagan fawa gotan ekan hama kora baf wa ekam ge tafasi sapta furatama riyase bayanu ge emat fan mani hissa akura baf enuto hiya filter badal genge to finishing masake nunimma nimidiya sarkaru filter hawal khulmuga sababu etan libunu farat khabar bad taqrib tak kulmatlan jamali to mali ko to bure khavegen diye etan tangano finishing masake takurum patakan kange to the rice eruga housing minister kamga hun nawage masake kore viruga kamga wargo isteke hodda wa fero denmas midiya sarkaru finishing masake nunimma hawal khulmuga sababu question ko ta mali bure khavegen diye inge to rayituna enkam aflatuge hainhas housing ka finishing ge kharadu flatuge agun oniko devinge to mogato hiya flatuge hainhas housing unit ka finishing kharadu gotuga 2 lakh rupiya kama balaenge to ei january finishing bidiya haru ge to january ke finishing hainhas duha komme maha ko dakkanje adadu fasate ka rupiya tinhas nostek addiya 4 rupiya 21 lariya mi kuda khod devinge to ham me ko ta mihar skuriya me daninge to den megata kuda kurumun mi ellaka dihahas fasateka 26 rupiya fulatuge agun meba unive kende adi baaki addiya nuha 47 haddiya 3 rupiya kuda kurumun fulatuge agu dakkan difa hatavi sarun
enga roni ko sabbi sahara mikuru khoddi fa wa kam sama mi fa kodde unege to अमेरिका समत बेफना हिसाब मजलिस कुरा के सरहद शाज़े दुहाम हम इतर मालूमात अगेंस्ट मंटका तैयार मुरमा केगा मैं मी हवा कुलने दुहाम शाज़े है मी फौग तैयार तक गुले इतर मालूमात अगेंस्ट आदे शुक्रिया मैं वगोतो हम मी सरहद रईसो जमहूरिया वडा गणवन हम मी तैयार मी वाणी कोडे रकोल के तरह के मनिक फान मी सरहद वडा गणवान मनिक फान मरहबा देना मटका रईतुंग मजली के रईस अब्दुल रहीम अब्दुल्ला मनिक फान के हम कमल मी वाणी सरहद मी मिहार हम मी बेरनुक में वडा फहनो de mul sarhada balalargo samani khana mi marhaba denna mataka hama warapoda tayaru vefawa kan fa kolle vegetum hama emani ke benda adi hama me sarhada warapoda tayaru fa kan fa korve rais jamhuriya ke kabalo mihar hama me rasmiyat ka bare wadagat mataka riyasi bayan ibe mataka amajali ha wadana monda manzaru atibefna hame me wagutun me genesteni gutum रईस जमहूरिया के देखा बोलो ना मरहबा दंडमणि अमजली के रईस के हमें कंबलों हम एक इतुरम अमेरिक फानंग एमडीएफ के मैं कुर्नी हैंगे रोम से बाकुरिया के आदे मैं रईस जमहूरिया फरतम मरहबा देना मग बहुगा आदे मजलिस को रागे बड़ा के नम गाड़ी का विस्म मरहबा देना कुरिया दान मैं मरहबा देना वाणी मजली